ड्रिपों ऐं ख़ुशियूं मनायूं। अॻे जे ज़माने में टिकाणनि में हिक कोने में सुर ताल उन ॿिनि टिनि साज़नि ते ॾिनो वेंदो हुयो ऐं ॿिए कुंड में पेर थिरकंदा हुया ऐं सॼी राति निकिरी वेंदी हुई मुंहिंजे झूलण जे पंजड़नि में। अचो त हिन माहौल खे कुझु वक़्त लाइ जिंदा कयूं। अरे साउंड वारा सदोरा थोरो आवाज़ त कर जो हिन संगत जो ऐं कलाकारनि जो सुर साईं ताईं पहुचे ऐं खटा मेवा बि मिठा करणु अचे मुंहिंजो साईं। वाह साईं वाह, खटा मेवा मिठा करणु अची विया, पर साईं खे वञणु थोरी ॾिबो। पेरे पवंदासीं, अञा रही पोइ पंजड़ा ॿुधो, मुंहिंजा सिंधड़ी बि तव्हां, मुंहिंजा जिंदड़ी बि तव्हां। पर उनखे जगह त खपे, किथे? पंहिंजे दिल में विहारींदासीं, भले 100 दर वञूं, नाम जपियूं, पर पंहिंजे साईं खे दिल में विहारियूं।
कमी महसूस पई थे। पुछो कहिड़ी? साईं खे पियो थे जे माखे दिल में विहारियो था त सिंधी ॿोलीअ खे बि जॻह ॾियो। सिंधी ॻाल्हायो, जेसिताईं जिंदा आहियो तेसिताईं सिंधी ॻाल्हायो। लोली त पोइ पंहिंजी माता रानी जो ओराणो बि थी वञे।